जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे तनीषा अडवानी। मां फर्स्ट ए स्टैंडर्ड में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बैत ॿुधाईंदसि। हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, चनांग जी हुई नानी, चनांग जी हुई नानी, साडे दर जी हुई ॾाॾी, साडे दर जी हुई ॾाॾी, सकुते जी हुई काकी, सकुते जी हुई काकी, ऐं चीते जी हुई चाची, ऐं चीते जी हुई चाची, सबोरे जी हुई भेड़, सबोरे जी हुई भेड़, ऐं सहे जी हुई शेर, ऐं सहे जी हुई शेर, सपोपट जी हुई पुफी, सपोपट जी हुई पुफी, ऐं माकोड़ीअ जी मासी, ऐं माकोड़ीअ जी मासी, सहुई शेर जी ससु, सहुई शेर जी ससु, जेते हले लॻे जो वस, जेते हले लॻे जो वस। हिकराड़ी हुई सियाड़ी, हिकराड़ी हुई सियाड़ी, जंहिंजी हुई बारी, जंहिंजी हुई बारी, अहिड़ी हुई बारी।